एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। राई-बाई, बागवानी ते एह्दे नै जुड़े दे होरनें खेतरें गी गैर कृषक वर्ग लेई खोलने गी मंजूरी सरकारै दित्ती ऐ, जेह्दे नै इनें खेतरें च गतिविधियें च विस्तार ते आर्थिक विकास यकीनी बनोग ते कम्म रोजगार दे मौके पैदा होङन। तवी बैराज दा कम्म 10 म्हीनें दे अंदर-अंदर मुकम्मल होग। तवी रिवर फ्रंट ते मसनूई झील परियोजना कन्नै जम्मू शैह्‌र दी खूबसूरती बधोग ते सैलसफा च बी बाद्दा होग। केंद्रीय मंत्री पीयूष गोयल होरें आखेआ जे जम्मू कश्मीर तरक्की बाद्दे ते खुशहाली दी बत्ता पर तेजिया कन्नै अगड़ा बधा'रदा ऐ। घट्ट मशहूर ऐतिहासिक थाह्‌रें गी सैलसफा दे नक्शे पर आह्‌नने दे जतन जारी न। ते जम्मू प्रांत च डेंगू दे केई मामले सामने आई चुके दे न। अजें तोड़ी 378 मामलें दी तसदीक कीती गेई ऐ। खबरें दी तफसील थमां पैह्ले इक सनेहा। भारत हून जिसलै कोविड-19 थमां बचाऽ आह्ले 100 करोड़ टीके लाने दी पड़ां पर पुज्जने आह्ला ऐ, तां आकाशवाणी इस कम्मै गी मुमकिन बनाने आह्ले सब्भनें लोकें, डाक्टरें, नर्सें ते होरनें गी सलाम करदा ऐ। एह्दे कन्नै गै अस अपने श्रोताएं गी सोहगा करने आं जे कोविड खिलाफ लड़ाई अजें मुक्की दी नेईं ऐ। अस ओकड़े श्रोताएं गी जिनें अजें पूरी चाल्ली टीके नेईं लोआए दे हैन, अपील करने आं जे ओह् तौले शा तौले टीका लोआई लैन ते टीका लोआने च दूए लोकें दी मदद बी करन। त्यौहारें दौरान मेहरबानी करियै इनें त्र'ऊं सखल्ले उपाएं दी पालमा करदे र'वो। मूंह पर मास्क लाओ, समाजी छिंडे गितै 2 गज दी दूरी रक्खो, हत्थ ते मूंह गी साफ सुथरा रक्खने पर मुक्ख करी ध्यान देओ। कोविड बारै कोई जानकारी ते मार्गदर्शन लैने लेई तुस राश्ट्री हैल्पलाइन नंबरै पर संपर्क करी सकदे ओ। नंबर न 011 239 78046 ते दूआ नंबर ऐ 1075। खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा हुंदी अध्यक्षता च लग्गी दी प्रशासनिक काउंसल दी बैठका च राई-बाई करने आह्ले जिमींदारें गी अपनी जिमीं गैर कृषि कम्में लेई देने दा अख्तियार देने दी मंजूरी देई दित्ती गेई ऐ, जेह्दे नै गैर कृषकें गी राई-बाई ते ओह्दे सरबंधी होरनें गतिविधियें लेई जिमीं हासल करने दा मौका थ्होई सकोग। एह्दे आर्थिक विकास एह्दे कन्नै होग ते कम्म रोजगार दे मौके बी पैदा होङन। इस फैसले दे कन्नै गै सिविल समाज दी इक चिरकी मंग पूरी होई गेई ऐ, जेह्ड़े राई-बाई आह्ली इस जिमीं बड्डे पैमाने उप्पर विकास कम्में लेई खरीदना जां बेचना चांह्दे हे, जां जेह्ड़े राई-बाई दे क्षेत्र कन्नै जुड़े दे कम्में च रास पूंजी लाना चांह्दे हे। एह्दे नै राई-बाई, बागवानी ते पशु पालन दे क्षेत्र च रास पूंजी लाने दियां संभावनां मतियां बधी जाङन ते इस क्षेत्रै च कम्म बी बधोग ते जम्मू कश्मीर च इस क्षेत्रै च कम्म रोजगार दे बी मते मौके पैदा होङन। कल लग्गी दी प्रशासनिक काउंसल दी इस बैठका च तवी बराज दे बाकी रौंह्दे कम्मै दे निर्माण गितै परतियै त्यार प्रोजेक्ट गी बी मंजूरी देई दित्ती गेई, जेह्दे पर कोई 73 करोड़ 34 लक्ख रपेऽ दा अंदाजन खर्चा होग। आकाशवाणी दे जम्मू संवाददाता ने जानकारी दित्ती ऐ जे जम्मू च तवी नदी पर केईं गेट लग्गे दा बराज त्यार करना, मसनूई झील बनाने सरबंधी उस महत्वाकांक्षी परियोजना दियें त्र'ऊं उप परियोजनाएं चा इक ऐ, जेह्दी परिकल्पना जम्मू च सैलसफा गी बड्डे पैमाने उप्पर बढ़ावा देने दे मकसद कन्नै कीती गेई ही। ठीक उस्सै चाल्ली जिस चाल्ली गुजरात च साबरमती रिवर फ्रंट त्यार कीता गेदा ऐ, जित्थें हर ब'रे लक्खां बद्धे सैलानी औंदे न। प्रशासनिक काउंसल आसेआ नमें सिरेआ मंजूरी प्राप्त इस परियोजना गी 10 म्हीनें दे अंदर-अंदर 1 अरब 31 करोड़ 53 लक्ख रपेऽ दी लागत कन्नै त्यार कीता जाग। केंद्री उद्योग ते बपार मंत्री पीयूष गोयल होरें आखेआ ऐ जे केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर दी सरकार आसेआ कीते गेदे ठोस जतनें दे नतीजे हून लब्भन लगी पे न। मुल्ख ते दुनिया भरै थमां निवेशक इत्थें निवेश करना चांह्दे न। अपने द'ऊं दिनें दे पैहलगाम दौरे दौरान मंत्री होरें सैलसफा सैक्टर दे विकास उप्पर चर्चा कीती। केंद्री मंत्री हुंदा एह् दौरा केंद्र सरकार आसेआ लोकें तगर पुज्ज बनाने आह्ले कार्यक्रम दा हिस्सा हा। पीयूष गोयल होरें मारतंड थाह्‌र सूरज मंदर दा दौरा लाया। एह् मंदर बड़ा पराना ऐ, जेह्ड़ा दस्सेआ जंदा ऐ जे कोणार्क दे ऐतिहासिक मंदर कोला बी पराना ऐ। ऐतिहासिक म्हत्तवै गी दिखदे होई मंत्री होरें इस मंदर बारै प्रचार प्रसार करने लेई हिदायतां दित्तियां। उनें होर नेहियें ऐतिहासिक थाह्‌रें गी, जिंदे बारै मता पता नेईं ऐ, उनेंगी बी सैलानी नक्शे पर आह्‌नने लेई आखेआ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे जम्मू कश्मीर सरकार केंद्र शासित प्रदेश दे हर इक इलाके दे पूरे पराते ते सामे विकास लेई लोक हितैशी जतन करा करदी ऐ। ओह् राजभवन श्रीनगर च सियासी नेताएं कन्नै गल्लबात करा'रदे हे। उपराज्यपाल होरें प्रतिनिधिमंडल दे मिंबरें गी भरोसा दोआया जे उंदे आसेआ पुट्टे गेदे जायज मसलें ते मंगें गी प्राथमिकता दे आधार उप्पर मुतलका मैह्कमें कन्नै उंदे समाधान लेई पुट्टेआ जाग। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ ऐ जे पूर्वोत्तर क्षेत्र गी भारत दे जैव आर्थिक गतिविधियें दे इक सामूहिक इलाके दे तौरा पर विकसित कीता जाग। उनें गलाया जे पूर्वी हिमालयी क्षेत्र गी बेशुमार ते बन्न-सबन्ने कुदरती वसीलें दी बख्श इक नियामत दे तौरा पर हासल ऐ ते इस चाल्ली दे दुनिया दे 34 सब्भनें शा बड्डे इलाकें चा एह् बी इक ऐ। उनें आखेआ जे इनें कुदरती नियामतें दा पूरा-पूरा इस्तेमाल करदे होई इत्थूं दा आर्थिक विकास करना समें दी मंग ऐ, जेह्दे लेई जैविक ते तकनीकी क्षमताएं दा पूरा-पूरा इस्तेमाल कीता जाना लोड़चदा। डाक्टर जितेंद्र सिंह होर इम्फाल च जैविक संसाधनें ते सतत विकास सरबंधी संस्थान दे दौरे दौरान भाशन देआ करदे हे। भारत दी अजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करदा ऐ विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। एह्दे तैह्त हर सोमवारें बडलै 9:20 आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोता साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com उप्पर भेजी सकदे न। सब्भनें शा पैह्लें जवाब भेजने आह्ले त्र'ऊं श्रोताएं गी जेतू घोशत कीता जंदा ऐ ते उंदे नाएं दा ऐलान अगले रोज मंगलवारें बडलै उस्सै बुलेटिन च कीता जंदा ऐ। श्रोताएं अग्गें अपील ऐ जे ओह् जवाब दे कन्नै अपना पूरा पता बी लिखन तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाकै राहें उंदे घरें तगर पुजाए जाई सकन। श्रोताएं अग्गें इब्बी अपील ऐ जे सर्टिफिकेट थ्होने परैंत ओह्दे कन्नै अपनी इक सैल्फी खिच्चियै असेंगी ईमेल दे राहें भेजन तां जे अस उसी अपने सोशल मीडिया पर अपलोड करी सकचै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै श्रुति खजूरिया। जम्मू खित्ते दे मते सारे हिस्सें च डेंगू दा असर दिक्खने गी लब्भा'रदा ऐ। आकाशवाणी जम्मू संवाददाता दी रिपोर्ट मताबक अजें तगर जम्मू खित्ते थमां डेंगू दे 378 मामलें दी तस्दीक कीती गेई ऐ। इंदे चा दो लोकें दी एह्दे करी मौत बी होई गेई ऐ। इंदे चा इक उधमपुर जिले थमां हा ते इक राजौरी जिले थमां। जम्मू शैह्र थमां जेह्ड़े मामले सामने आए न, उंदे चा मते सारे मामले राजीव नगर, रिहाड़ी, सरवाल, भगवती नगर ते ओल्ड सिटी थमां न। सेह्त प्रशासन आसेआ स्थिति पर नेड़मी तक्क रक्खी जा'रदी ऐ ते स्थिति नियंत्रण च ऐ। संक्रमित होने दे किश दिन मगरा गै एह्दे लच्छन लब्भना शुरू होई जंदे न। एह्दे च बुखार, सिर दर्द, उल्टी बगैरा शामिल ऐ। जम्मू कश्मीर च कोविड दे कल 84 मामले सामने आए। इंदे चा 12 जम्मू खित्ते थमां हे ते 72 कश्मीर खित्ते थमां। इनें मामलें दे सामने औने मगरा कोविड दे कुल तस्दीकशुदा मामलें दी गिनतरी 3,31,221 होई गेई। पिछले 24 घैंटे दौरान कोविड थमां बचाऽ आह्ले 76,508 खुराकां लाभार्थियें गी दित्तियां गेइयां। अजें तगर केंद्र शासित प्रदेश च 1,38,72,262 खुराकां लाभार्थियें गी दित्तियां जाई चुकी दियां न। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें केंद्र शासित प्रदेश दी आपदा प्रबंधन सरबंधी कार्यकारी कमेटी दी बैठक लाई ते कोविड दे बेहतर प्रबंधन लेई लोड़चदे फंड दा जायजा लैता। कोविड आह्ली महामारी करी जान मुहाने आह्लें दे नेड़मे रिश्तेदारें लेई 50,000 रपेऽ बतौर सींदी सहायता देने दी मंजूरी दित्ती गेई। एह्दे अलावा 35 करोड़ रपेऽ जिले च बंडने लेई जारी कीते गे। इस दौरान एह् जानकारी दित्ती गेई जे कोविड करी 4176 लोकें अपनी जान अजें तगर मुहाई दित्ती दी ऐ। करसानें गी उंदी फसलें दे झाड़ दा बद्धोबद्ध भाऽ उंदे घरें कश उपलब्ध करोआने दे केंद्र सरकार दे जतन दे तैह्त कठुआ जिले च बी करसानें दी स्हूलत लेई मुंजी दी खुशखरीद गितै विशेष केंद्र कायम कीते गेदे न, जित्थै करसान अपनी मुंजी बेचियै शैल मुनाफा कमा करदे न। इस बारै साढ़े जिला संवाददाता ने किश करसानें कन्नै गल्लबात कीती। मेरा नाम अनिल सिंह अंदोत्रा है। हम समझते हैं कि इससे किसानों को बहुत फ़ायदा होगा, क्योंकि बीच में बिचौलिए जो किसानों का नाजायज़ फ़ायदा लेते थे और औने पौने दामों पे हमारे किसान भाइयों की फसल उठा ली जाती थी, इस पॉलिसी से अब उनका बचाव हो जाएगा। जो वाकई में ही किसान है, वो अपनी ज़मीन की नकल दे के अपनी आईडी बनवा रहे हैं और उसकी आईडी के आधार पर वो जहाँ पे भी मंडी है, वहाँ फसल बेचेगा, पैसा सीधा हमारे अकाउंट में आएगा। मेरा नाम श्याम लाल है। हमको जो पैसा है रूटीन में मिल जाता है। पहले व्यापारी लोग आता था, वो बहुत खराब करता था। ये है कि आईडी बनी है, जिसकी भी आईडी होगी उसका धान जो बिकेगा। ते अखीरै च खास-खास खबरें इक बारी परतियै। सरकारै राई-बाई, बागवानी ते एह्दे कन्नै जुड़े दे होरनें क्षेत्रें गी गैर कृषक वर्गें लेई बी खोलने दी मंजूरी देई दित्ती ऐ, जेह्दे नै इनें क्षेत्रें च गतिविधियें च विस्तार ते आर्थिक विकास यकीनी बनोग ते कम्म रोजगार दे बी मौके पैदा होङन। तवी बराज दा कम्म 10 म्हीनें दे अंदर-अंदर मुकम्मल होग। तवी रिवर फ्रंट ते मसनूई झील परियोजना कन्नै जम्मू शैह्रा दी खूबसूरती बधोग ते सैलसफा च बी बाद्दा होग। केंद्री मंत्री पीयूष गोयल होरें आखेआ जे जम्मू कश्मीर तरक्की, बाद्दे ते खुशहाली दी बत्तै पर तेजिया कन्नै अगड़े बधा'रदा ऐ। घट्ट मशहूर ऐतिहासिक थाह्रें गी सैलसफा दे नक्शे पर आह्नने दे जतन जारी न। ते जम्मू प्रांता च डेंगू दे केई मामले सामने आई चुके दे न। अजें तोड़ी 378 मामलें दी तस्दीक होई चुकी दी ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।